ऊदो जी आ साखी लिखी और ई साखी रे मायने जीवड़े ने हमजावे भाई, मिनखा देही है अणमोली, भजन बिना बिरथा क्यों खोवे? और भजन करो गुरु जम्भेश्वर का, आवागमण रा दुखड़ा खोवे। गर्भवास में कवल किया, कवल पलट हर बेमुख हुए। बालपणो बाला संग रमियो, जवान भयो माया वश होवे। जीवड़ो गर्भवास में रेवे, बिण टेम तो भगवान नूं प्रार्थना करे, भगवान, ई संसार में जाऊं ना थारो ही गुण गाऊं, दूजो कोई काम नी करूं। पण ज्यों ही कळियुग की हवा लागे, लारला दिन लारे भूल जे। और इतार चालीसा में तृष्णा जागी, मोह माया में पड़कर सोवे। अरे बेटा पोता और पड़पोता, हाथी घोड़ा बगिया वे। अरे धन कर ऐश करूं दुनिया में, मेरे बराबर भळ कोई दूजो नी वे। एड़ी होच राखे के धोली धोली गाड़ी हगळी मेरे ही बारणे फाबे, दूजो की गई नी वे। वो आदमी जीवन के मांय सुखी नी रह सके। कवि लिखे, कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना फिरे उदास, थोड़ा थोड़ा सब दुखी, सुखी है राम का दास। किंगे तो गोडा घणा दुखे, किंगे मन में होराई कोनी, किंगे कन धन हलो है, नींद को आवे नी, पांच-हात नींद आली गोली ले जिणा जार मामलो बणे। कीं कने धन नी है, तो ही वो दुखी है। अरे मोटो दुख तो जे पाड़ोही कन धन हलो है, तो बींगे तो अंक ही हलो दुख है। जे चार बोरी जीरो हलो हो जाए तो बस वो क्यों छती को आंकड़ो राखे। कवि केवे जो भगवान रा भजन करे, बीं कन संतोष रूपी धन है और वो आदमी संसार रे मायने सुखी है। और गुरु महाराज जकी बात आपां ने जीवन में धारण करण आली बताई, वे बातां अगर मान लो तो जीवड़ो संसार सागरों पार हो जावे, कोई दुख नी आवे। और जे दुख आ भी जावे तो दुखिया है जे सुखिया होसी, करसी राज गहीरू। आज अगर कोई दुखी है तो वो काल हुखी भी हो जी। रोजाना दिन हरीका नी रेवे, अंधेरे हूं पछे चांदणो हदई आवे। परमात्मा किंगे ही हाथे बुरो नी करे, आमणा करम है, ए आमणो आपां ने फळ देवे है। पण सजनों, आजकल टोटका घणा है, घर में थोड़ी बहुत उतार चढ़ाव री स्थिति आवे, माइयां बाइयां परात में पाणी घात लोटो मूंदो मार मत खीरा मेल रे के हेड़े बोलणा हरू करे। खयई खड़बूजी नाव दो के जाबो बुड़बुड़ियो बोले है, आखिर गई के ओ दो कर दीनो है। सजनों, परमात्मा केवे मैं किंगे साथे गलत नी करूं। अरे भाई लोटे मत खीरा मेल, अर जे उई छोड़ो की नाव नी लो तो ही बुड़बुड़िया बोल। अर जे आपकी पीढ़ी बोलणी हरू करो तो ही बे बुड़बुड़िया बोलणा है। बींगे में गैस भरी जावे, वे बुड़बुड़िया भी तप बोले सजनों। परमात्मा री बातां मानो। और गुरु महाराज तो साफ साफ कह दीनो है, सतगुरु आयो, सतपंथ बतायो, भ्रांत चुकाई, अवर न बूझबा कोई। जाम्भो जी जेड़ा परम गुरु संसार में आया, मन की भ्रांत्यां आमणी मिटाई, और अम जाम्भो जी के हक रो मार्ग थाने दीनो है, और किती जार थाने पूछणे की जरूरत नहीं है। पण जे कोई बावड़ दे दे के फलाणी जगह एक मुल्लो है र बड़ी सही बात बतावे है, वसे बीते भंडारे में जाए बीतरे जाई बीते। गुरु महाराज केवे रे ओ संसार एड़ो ही है। जाम्भो जी खुद समराथल धोरे पर बैठा, बी टेम लोग हगळा ई पूछण खातर आंवता कने जाम्भो जी कने। और कुण कुण आंवता के हाली पूछे, पाली पूछे, एकली पूछणहारी, थली फिरंतो खिलेरी पूछे, मेरी गुमाई छाली। हळ चलावण आळो हाळी आर भी जाम्भो जी ने पूछे, पाळ बांधण आळो पाळी भी आर जाम्भो जी ने पूछे। और खिलेरी गोत्र रो आदमी आर जाम्भो जी ने पूछे, भगवान घोना घूम गया, लादे कोन, थाने कीं ठा पड़े न बताओ कनी कुण रह्या है। गुरु महाराज केवे बाण चहोड़ पारधियो पूछे, कीं अवगुण चूके चोट हमारी। शिकारी है, शिकार करण आळो, वो आर जाम्भो जी ने पूछे के एक ही तीर हूं पहला हूं हीधा कर शिकार ने खांगो कर देऊं तो। आजकल पांच हाथ चलाऊं तो हगळा ही खांगा डोडा बुआ जाए, हीधा कोवे नी, क्यों यो ठा पड़े न बताओ कनी। और गुरु महाराज केवे, रहो रे मूर्खा मुग्ध गंवारा, करो मजूरी पेट भराई, हैं हैं जायो जीवन घाई। मेड़ी बैठो राजेंद्र पूछे, स्वामी जी कतेक आयु हमारी। राजा आर जाम्भोजी ने पूछे के भगवान, अजे भळे किताक बर राज करूं, उमर कितीक है मेरी, ठा पड़े न बताओ कनी। चाकर पूछे, ठाकर पूछे, पूछे कीर कहारी, सौक दुहागण ते पण पूछे, ले ले हाथ सुपारी, और बांझ तिरिया बहुतेरी पूछे, किसी प्रापति म्हारी। नौकर चाकर है, ठाकर है, कहार जाति रा लोग है, सब आर जाम्भोजी ने आपो आपरो दुखड़ो पूछे। और बांझ स्त्रियां आर भगवान जाम्भोजी ने पूछे, भगवान, म्हारे बेटा कदेक होई? गुरु महाराज केवे रे, लोग हगळा ई संसार की बातां पूछे है, लेकिन कोई मुक्ति की बातां नी पूछे। और ए परमात्मा जका समराथल धोरे पर बैठा वे कुण है? त्रेता युग में हीरा बणजो, द्वापर गऊ चराई, वृंदावन में बंसी बजाई, कलयुग चारी चाली, नव खेड़ी में आगे खेड़ी, 10वें कालंके की बारी, उत्तम देश पसारो मांड्यो, रमण बैठो जुआरी, एक खंड बैठा नव खंड जीता, को ऐसो लहो जुआरी। भगवान विष्णु रा नव अवतार हुया है और वे नव का नव अवतारधारी भगवान जाम्भोजी के मेरा ही रूप हा। तो सजनों, गुरु महाराज री महिमा अपरंपार है और बांरी बातां मानोला तो ई जीवन रे मायने बेड़ा पार है। विष्णु।